अरे सब केहू बच्चा कथा सुने खतरा आ गइल बा। हां सब कोई आ गइल बा। गोड़ लागत नहीं बाबा। बाबा खुशी रहो, बाबा गोड़ लागत। बच्चा खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो बच्चा। ए बाबा ए बेरा सोमार ह तनी बढ़िया से तनी प्रवचन सुनाएम। रोज कहू गुली सुनाते बनी आज तनी बढ़िया से सुनाएम। एकदम बढ़िया से प्रवचन हम सुनाएम। हमनी के असर करो, असर नइखे अरे करो बाबा। एकदम असर करी। हां बाबा तनी ध्यान दे। हमनी के अपन है गेहूं काटल छोड़ के और प्रवचन सुने खातिर रोज आ जतनी। हां सुने में आइल है जे बाबा बड़ी दूर से आवत तनी गोरखपुर धाम से आवत तनी परिवचन कर। हम छोटा मोटा महात्मा थोड़ी बनी हो। आ त यही से न देखा तनी कितना लोग परिवचन सुने खातिर आइल बा। अच्छा ठीक बा, ठीक बा। ऐसा प्रवचन बच्ची तनी हमर लगे तनी सट जालो। ठीक बा बाबा आ जतनी सर लगवे आ जतनी तो कहे। अरे हे लखन तनी तनी हे लग हेल हेल लगवा है। अरे सुनाता हमनी के ओह नो तुम लोग में सटा ली अपना है लोग देखी तो का कोई हमनी के शिकायत नहीं करी। केहू शिकायत ना करी। हम महात्मा हई, केहू शिकायत ना करी। हमरा दिल में छल छल कपट नहीं है। ए तरोगा महात्मा है त यही जरा लागवा काहे के सटावत तनी हमनी के। अच्छा ठीक बा, ठीक बा, ठीक बा। यहां बहुत देखे क्या हमनी के मनुष्य जोनी में आइल बनी स। अच्छा मनुष्य जोनी में आइल बनी स तो प्रवचन सुनल जरूरी बा। जी जी हमरा यह काम बा, हम महात्मा आदमी बनी, यह काम बा कि प्रवचन हमरा सुनावे के बा। जी तो हमनी के देखी दू प्रकार के होले आदमी। एगो मर्द होले, मर्द जौन होला तो मर्दे के जोनी में जन्म ली हम। आ औरत जौन बारी तो औरते के जोनी में जन्म ली हम। ऐसन बा का बाबा तब तो हमनी के हमनी के औरत के जोनी में पैदा लेन सन। हाँ आ हइलो मर्द बालो तइलो मर्दे जोनी में पैदा लीलो। हाँ शास्त्र में लिखल बा। शास्त्र में लिखल बा। हाँ ए बाबा हमनी के इतिहास बदल ना देम जे हमनियो के मर्द जोनी में पैदा ना ना ई इतिहास तो प्रकृति के देन बा। ई प्रकृति के देन बा। हाँ ए बाबा कोनो ऐसन जड़ी होके जे हमनियो के सुंघा देती जे मर्द जोनी में हमनियो ना ना उ सब हमरा लगे जोरी नहीं है। आय अब बताओ रे बहनी, हां बहनी जब मर्द ए जन्म में मर्द बा तो अगला जन्म में उ मर्दे होई। आय हां आ सखी ये जन्म में जे औरत बन के आइल बा उ अगला जोनी में औरते बनी। आय तो ए जन्म में हम आइल बनी तो ये जी हम गाँव मर्द जोनी में हो के आइल बन तो हम गाड़े में रहते वो जोनी में जाएम। आय तो हमरा गाड़ा ही मरावे के पड़ी तो हई पर बचल सुनला से हमनी के का फायदा होता। बाप रे हई बाप ओह नो हरमावता हई यार बताओ हई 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 परिवार सुनो तो चला एकर परिवर्तन ना सुनल जाई। अरे सुन ना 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 बात बनी आ जाई पूरा घरम समाज में अरे बतावा अरे हम कुछ करेला ना परिवर्तन कर दे। अरे हम ना सुनो चल भाड़ी बा चल एकर परिवर्तन ना सुनो चल चल एकर परिवर्तन